सगुण साकार सम्मानीय मंच एवं उपस्थित सभासदों को सादर प्रणाम करता हूँ और इस शुभ अवसर की सभी को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। और इसी के साथ बुंदेली में अपनी रचना रख रहा हूँ, जो छोटी सी है, आपका ध्यान चाहूँगा। एक महफिल में जो आए हैं, महफिल में जो आए हैं तो रहिए जरा संभल, महफिल में जो आए हैं तो रहिए जरा संभल, ऐसा न हो कि आपको अतीत चूम ले। इसी के साथ बुंदेली रचना जो बुंदेली में है। ब्याह की गाड़ी की, ब्याह की गाड़ी की और जीजा की सारी की बात ही अलग है। ब्याह की गाड़ी की और जीजा की सारी की बात ही अलग है। ब्याह की गाड़ी की और जीजा की सारी की बात ही अलग है। और ब्याह के बक्सा की और नंद के नक्शा की बात ही अलग है। ब्याह के बक्सा की और नंद के नक्शा की बात ही अलग है। और ब्याह की रात की, ब्याह की रात की और मड़वा के भात की बात ही अलग है। ब्याह की रात की और मड़वा के भात की बात ही अलग है। और दूल्हा के खाट की, दूल्हा के खाट की और फूफा के ठाट की बात ही अलग है। दूल्हा के खाट की और फूफा के ठाट की बात ही अलग है। बड़ा पे शक्कर की, बड़ा पे शक्कर की और लेन देन पे टक्कर की बात ही अलग है। बड़ा पे शक्कर की और लेन देन पे टक्कर की बात ही अलग है। और दूल्हा की हल्दी की, दूल्हा की हल्दी की और बारात की जल्दी की बात ही अलग है। दूल्हा की हल्दी की और बारात की जल्दी की बात ही अलग है। दूल्हा के हार की, दूल्हा के हार की और बारात की कार की बात ही अलग है। दूल्हा के हार की और बारात के कार की बात ही अलग है। और ब्याह के सौदा की, ब्याह के सौदा की और मुखिया के होदा की बात ही अलग है। ब्याह के सौदा की और मुखिया के होदा की बात ही अलग है। और ब्याह के फेरन की, और ब्याह के फेरन की और सारी के हेरन की बात ही अलग है। अब मैं मित्रों,